ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम विश्वं विष्णु वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः। भूतकृत भूतभृत भावो भूतात्मा भूतभावनः। भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परम गतिः। अव्यय पुरुष साक्षी क्षेत्रज्ञो अक्षर एव च। योगो योग विदाम नेता प्रधान पुरुषेश्वरः। नारसिंह वपुः श्रीमान केशवः पुरुषोत्तमः। सर्वा शर्वा शिवा स्थाणु भूतादि निधि अव्ययः। संभव भावनो भर्ता प्रभवः प्रभु ईश्वरः। स्वयंभू शंभु आदित्यः पुष्कराक्षो महास्वनः। अनादि निधनो धाता विधाता धातुरुत्मः। अप्रमयो ऋषिकेशः पद्मनाभो अमर प्रभुः। विश्वकर्मा मनुष्त्वष्टा स्थाविष्ठा स्थविरो ध्रुवः। अग्रहा शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रतर्दनः। प्रभूतः त्रिककूपधाम पवित्रं मंगलम परम्। ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः। हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः। ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमः क्रमः। अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञः कृति आत्मवान्। सुरेशः शरणं शर्म विश्वरेतः प्रजाभवः। अह संवत्सरो व्यालः प्रत्यय सर्वदर्शनः। अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धि सर्वादिः अच्युतः। वृषा कपिः अमयात्मा सर्वयोग विनिसृतः। वसु वसुमना सत्यः समात्मा समितः समः। अमोघा पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः। रुद्रो बहुश्रीरा बभ्रू विश्वयोनि शुचिश्रवः। अमृतः शाश्वतः स्थाणु वरारोहो महातपः। सर्वगः सर्वविद् भानु विश्वक सेनो जनार्दनः। वेदो वेदविद अव्यंगो वेदांगो वेदविद कविः। लोकाध्याक्ष सुराध्याक्षो धर्माध्याक्षः कृताकृतः। चतुरात्मा चतुर्विवः चतुर्दष्टां चतुर्भुजः। भ्राजिष्णु भोजनं भोक्ता सहिष्णु जगदादिजः। अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसुः। उपेन्द्रो वामनः प्रांशु अमोघ शुचि ऊर्जितः। अतीन्द्र संग्रहो सर्गो ग्रतात्मा नियमो यमः। वैद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः। अति इंद्रियो महामायो महोत्साहो महाबलः। महाबुद्धि महावीर्यो महाशक्ति महाद्वितिः। अनिर्देश्य वपु श्रीमान अमेयात्मा महाद्रिधृक्। महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतां गतिः। अनिरुद्धः सुरानंदो गोविंदो गोविदां पतिः। मरीचिः दमनो हंसः सुपर्णो भुज गौतमः। हिरण्यनाभः सुतपः पद्मनाभः प्रजापतिः। अमृत्युः सर्वदक् सिंह संधाता संधिमान स्थिरः। अजो दुर्मर्शनः साष्टा विश्रुतात्मा सुरारिः। गुरु गुरुत्तमो धामः सत्य सत्य पराक्रमः। निमिषो अनिमिषः स्रग्वी वाचस्पति उदारकी। अग्रणी ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणः। सहस्त्रमूर्धा विश्वात्मा महासहस्राक्षः सहस्त्रपात्। आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः। अह संवत्को वनी अनिलो धरणीधरः। सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वधृक् विश्वभ्रक् विभुः। सत्कर्ता सकृतः साधु जनो नारायणो ननः। असंख्यो अप्रमेय आत्मा विशिष्टा शिष्टा कृत शुचिः। सिद्धार्थ सिद्ध संकल्पः सिद्धिदा सिद्धि साधनः। वृषा हि वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः। वर्धनो वर्धमानश्च विविक्तः
श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः क्षिपिविष्टः प्रकाशनः ओजतेजो द्वितीधरः प्रकाश आत्मा प्रतापनः रिद्धा स्पष्टराक्षो मंत्रः चंद्रांशु भास्कर द्वितीः अमृतांशु शुद्धो भानु शशबिंदु सुरेश्वरः औषधम जगत सेतु सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवतनाथः पवनः पावनो अनलः कामः कामकृत कान्तः कामः कामप्रद प्रभुः युगादि युग युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजित् अनन्तजित् इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखंडी नहुषो वशः क्रोधः क्रोधकृत कर्ता विश्वबाहु महीधरः अच्युतः प्रथिता प्राणः प्राणदो वासवानुजः अपां निधिर्धिष्ठानम् अप्रमतः प्रतिष्ठितः स्कंदः स्कंदधरो धूर्यो वर्दो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानो आदिदेवः पुरंदरः अशोकः तारणः तारः शूर शौरी जनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभो अरविंदाक्षः पद्मगर्भ शरीरभृत महारिद्धि रिद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुड़ध्वजः अतुलः शर्भो भीमः समज्ञो हविर्हरि सर्वलक्षणः लक्षण्यो लक्ष्मीवान समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतु दामोदरः सह महीधरो भागो वेगवान अमित शानः उद्वः शोभनः देवः श्रीगर्भा परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थानः संस्थानः स्थानदो ध्रुवः परनिद्धि परम स्पष्टः तुष्टा पुष्टा सुभेक्षणः रामाभिरामो विरजो मार्गो नेयो नयो अनयः वीरा शक्तिमतां श्रेष्ठः धर्मो धर्म विद्युत्मः वैकुंठः पुरुष प्राणः प्राणदः प्रणवः पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुर्धोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्ठी परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विष्णु विश्वदक्षिणः विस्तारा स्थावरा स्थाणो प्रमाणं बीजं व्ययम् अर्थो अनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अन्निर्विण्णः स्थाविष्ठो अभूर्धर्म युगो महामखः नक्षत्रनेमी नक्षत्री क्षमः क्षामः समीहनः यज्ञ इज्यो महेजश्च क्रतुः सत्रं सतां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहु मनोहरो जीत क्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मा नैक कर्म कृत वत्सरो वत्सलो वक्षी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुभ धर्मकृत धर्मी सद सतक्षरम अक्षरम अविज्ञाता सहस्रांशुः विधाता कृत लक्षणः गवस्ति नेमिः सतवस्थः सिंहो भूत महेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवव्रत गुरुः उत्तरो गोप्तिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीर भूतभ्रगदोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपो अमृतपः सोमः पुरु जितः पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसंध्यो दाशार्ह सात्वतां पतिः जीवो विनियता साक्षी मुकंदो अमित विक्रमः
अंभोर निधिरंतात्मा महो दधिष्यो अंतकः अजो महारः स्वाभाव्यो जिता मित्रः प्रमोदनः आनंदो नंदो नंद सत्य धर्म त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्यः कृतज्ञो मेदिनी पतिः त्रिपद स्त्री दशाध्याक्षो महाशृंगः कृतांतकृत महावराहो गोविंदः सुषेणः कनकांगदी गुहो गंभीरो गहनो गुप्तश्चक्र गदाधरः वेधा स्वांगो अजितः कृष्णो दृढ़ संकर्षणो अच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनः भगवानंदी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णु गति सत्मः सुधन्वा खंड परशुर दारुणो द्रविण प्रद द्विस्प्रक सर्वद्रक व्यासो वाचस्पति अयोनिजः त्रिसामा सामगः साम निर्वाणं भेषजं भीषक संन्यासकृत क्षमः शांतो निष्ठा शांति परायणं शुभांगा शांतिदः श्रेष्ठा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोप्तिर्गोप्ता वृषभाक्षो वृषाप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृत शिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासः श्रीपति श्रीमतांबरः श्रीदः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमान् लोकत्रया श्रेयः स्वक्षा स्वंगः शतानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति छिन्न संशयः उदीर्णः सर्वतः चक्षुर्नीशः शाश्वत स्थिरः भूराशयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चिष्मानर्चितः कुंभो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो अप्रीत्यर्थः प्रद्युम्नो अमित विक्रमः कमलानिमिहा मिनिहा वीरः शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशी केशवः केशिः हरिः कामदेवः कामपालः कामी कांत कृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णु वीरो अनंतो धनंजयः ब्राह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा विवर्धनः ब्रह्मविद ब्राह्मणी ब्रह्मी ब्रह्माख्यो ब्राह्मण प्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यः स्तवप्रियः स्तोत्रं स्तुतिः स्तोता रणप्रियः पूर्णः पूर्यिता पुण्यः पुण्यकीर्तिर्नामयः मनोज वस्तीर्थ करो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गति सकृति सत्ता सद्विति सत्यपरायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सनिवासः सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासुनील्यो अनलः दर्पः दर्पदो द्रप्तो दूर्धरो अथा पराजितः विश्वमूर्ति महामूर्ति दीप्तिमूर्ति अमूर्तिमान् अनेक मूर्तिर्व्यक्तः शतमूर्ति शताननः ऐको नेक सबः कह किम यत तत् पद्मुन उत्तमम् लोकबंधु लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णो वर्णो हेमांगो वरांग चंदनांगदी वीरः विष्मः शून्यो घृता शीर अश्चलश्चरः अमाननी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृक् सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधा धराधरः तेजो वृषो द्वितीधरः शर्वशस्त्रभृतांबरः प्रगहो निग्रहो व्यग्रहो नैकशंगो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहुश्च चतुर्विवः चतुर्गति चतुरात्मा चतुर्भावः चतुर्वेद
विदेकपात समावर्तो अनिवृत्तात्मा दुर्जयो दुरिताक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरार्यः शुभांगो लोकसारंगः सुतंतु स्तंतु वर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्वः सुंदरः सुंदो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजस्ना श्रृंगी जय सर्वविज जयी सर्वबिंदु क्षोभ्यः सर्वागीश्वेश्वरः महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुदः कुंदरः कुंदा पर्जन्य पावनो अनिलः अमृतांशो अमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रु जिछत्रु तापनः न्या क्रोधो औदुम्बरो अश्वतः चारु रांद्र निषूदनः सहस्त्रार्ची सप्तजीवा सप्तैधा सप्तवाहनः अमूर्ति नघो अचिंत्यो भयकृत भयनाशनः अणु बृहत् कृशः स्थूलो गुण भुन्निर्गुणो महान् अघृत स्वकृत स्वायच प्रागवंशो वंशवर्धनः भारभृत कथितो योगी योगिशः सर्वकामदः आश्रमः श्रमण क्षामः सुपर्णो वायु वाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दंडो दमयिता दमः अपराजिता सर्वसहो नियंता नियमो यमः सत्ववान सात्विकः सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्रायः प्रियार्हो अर्ह प्रियकृत प्रीतिवर्धनः विहाय शक्तिर्ज्योतिः शुचु सुरुचि चित्तहुत भुग विभुः रवि विरोचनः सूर्य सविता रविलोचनः अनंतो हुत भुग्भोक्तो सुखदो नैकजो अग्रजः अनिर्विण्णः सदा मर्षि लोकधिष्ठानं द्वितः सनातनतमः कपिलः कपरि व्ययः स्वस्तितः स्वस्तिकृत स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रः कुंडली चक्रे विक्रमायुर्जिता शासनः शब्दातिगः शब्दसह शिशिरः शर्वरीकरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिण क्षम्याम्बरः विद्वत्मो वीतभयः पुण्यश्रवणकीर्तिनः उत्तराणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशिनः वीरः रक्षणः संतो जीवनः पर्यवस्थितः अनंतरूपो अनंतश्री जीतमन्यो भयापः चतुर्श्रो गंभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर भूर्भुवो लक्ष्मीः सुवीरो रुचिरांगदः जननो जन्म जन्मादि भीमो भीम पराक्रमः आधार निलयो धाता पुष्पहासा प्रजाग्रह ऊर्ध्वकः सत्यपथाचरः प्राणदः प्रणवः पणः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत प्राणजीवनः तत्वं तत्व विदेकात्मा जन्म मृत्यु जरातिगः भूर्भवः स्वस्तरुस्तारः सविता प्रपीतामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यगांगो यज्ञवाहनः यज्ञभृत यज्ञकृत यज्ञी यज्ञभृग यज्ञसाधनः यज्ञान्तकृत यज्ञगुहा मन्न मन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः समागायनः देवकी नंदनः सृष्टा श्रुतीक्षा पापनाशनः शंख बृंदकी चक्री शांगधन्वा गदाधरः रथांग पाणिक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुधः ओम नमः इति वनमाली गदी शांगी शंखी चक्री च नंदकी श्रीमान नारायणो विष्णु वासुदेवो अभीर्क्षतु। ओम नमो भगवते वासुदेवाय।